कुमारपुर युवक संघ क्लब की ओर से कुमारपुर युवक संघ गोल्ड कप 2024 का छठा संस्करण का आयोजन दिनांक 28 सितंबर 2024 में कुमारपुर के ग्राउंड में फाइनल फुटबॉल मैच खेला गया। इस रनिंग फुटबॉल टूर्नामेंट में हैप्पी स्पोर्टिंग क्लब एवं तेजस्विनी 11 नॉर्थ समुदाय के बीच फाइनल मुकाबला हुआ, जिसमें तेजस्विनी 11 नॉर्थ समुदाय ने 2-0 से जीत हासिल की। फुटबॉल मैच का उद्घाटन आसनसोल म्यूनिसिपल कॉरपोरेशन के चेयरमैन श्री अमरनाथ चटर्जी, वार्ड काउंसलर श्री दिलीप बैरल, क्लब के अध्यक्ष श्री आकाश मुखर्जी, क्लब के उपाध्यक्ष श्री मुकेश तोदी, क्लब के सचिव आरको सेन एवं विशिष्ट अतिथि के रूप में समाज सेवी श्री विजय शर्मा, श्री विमल मेहरिया डॉ रहमान एवं जनेक्स के सचिव श्री पूर्णेंदु चौधरी उपस्थित थे। सभी अतिथियों ने दोनों ही टीमों के खिलाड़ियों को शुभकामनाएं दी एवं खेल शुरू करने का आह्वान किया। विजेता टीम को चेयरमैन श्री अमरनाथ चटर्जी, दिलीप बैरल एवं मुकेश तोदी ने ट्रॉफी प्रदान की। इस फाइनल मुकाबले को देखने के लिए हजारों की संख्या में कुमारपुर ग्राम के दर्शक गण थे। सागर, विश्वजीत, विवेक, राहुल, नितेश एवं ऋतिक की अहम भूमिका खेल परिचालन में थी। इस खेल के प्रोजेक्ट के रूप में न्यू जयपुर मार्बल हाउस, मोहन क्लॉथ स्टोर, हीलव्यू नर्सिंग होम, रॉयल होटल एवं मिडवेस्ट थे। যে কথা বলছিলাম আজকে তেজস্বিনী 11 খেলোয়াড়রা একাধিক খেলোয়াড়কে দেখছিলাম চমৎকারভাবে নিজেদের মধ্যে বোঝাপড়া করে খেলছিলেন। দুজন বিদেশি প্লেয়ার তারাও কিন্তু চমৎকার খেলছেন। বলতে বলতে প্রান্তে বল চলে গেল গোল লাইন অতিক্রম করে। গোলকি চমৎকার পরিবেশে খেলা হচ্ছে। আমরা যত খেলা দেখছি তত কিন্তু মোহিত হচ্ছি। বারবার ওই বিদেশি প্লেয়ারটি স্প্যানিশ চমৎকারভাবে খেলছেন, সারা মাঠ জুড়ে খেলছেন এই ছেলেটি যার কথা বলছিলাম। এই স্প্যানিশ মাঠ মাতিয়ে দিয়েছেন, একাই বলা যেতে পারে। খুবই সুন্দরভাবে উপভোগ করলাম। দীর্ঘদিন পরে এরকম একটা খেলা দেখলাম। বারবার খেলার মাঠে আসা, যে খেলা কিরকম ভাবে প্রদর্শনী হচ্ছে, কিরকম ভাবে খেলাকে তারা পরিচালিত করছে, রেফারিদেরও প্রশংসা না করলে নয়। এত সুন্দর সুন্দর খেলোয়াড়দের কিভাবে সুরক্ষিত করে রাখা যায় আইন শৃঙ্খলার মধ্যে, সেটাও আমরা দেখলাম। আমরা সমগ্রে যে খেলা চলছে, প্রচুর সংখ্যক মানুষ যারা ক্রীড়াপ্রেমী, যারা খেলাকে ভালোবাসে, বিভিন্ন বয়স 8 থেকে 80 বছরের মানুষ দীর্ঘক্ষণ ধরে অপেক্ষা করে আজকে খেলাটাকে উপভোগ করলেন এবং যাদের সুদক্ষ পরিচালনায় যারা আজকে খেলাটিকে সম্পন্ন করলেন, যারা রেফারিবৃন্দ প্রথম খেলা দিন থেকে আজ অব্দি যারা ফাইনাল পর্যন্ত খেলাগুলোকে সুন্দরভাবে